मार्काचे सुवार्तेंत जोगतेपणी जेजूच्या अधिकाराचे सवाल आता प्रमुख पात्र घेता. जेजूच्या अधिकारा उदेशी जेजूक सवाल विचारलेल्या प्रधान याजक, शास्त्री आणि जुदेवांच्या मतबाऱ्यांक जेजून जुआंच्या अधिकाराविषयी प्रति सवाल करून सांगा माका मुळे तानी जाप दिल्यार आपुणी जाप सांगता म्हणालो. तानी जाप देऊंक इन्कारताना जेजूय आपुण जाप सांगणा म्हणालो. हे परी जेजूय भौतिकपणी आणि चालाकी वापरन आपलो अधिकार आणखी जबर रीतीन परगटूंक पावलो. अशें म्हणताना सुवार्तेच्या वाचप्याक जेजूचो अधिकार खंयतावन येता म्हणल्याची वा तो अधिकार दैविक उगामाचो म्हणली जाणकारी आसा. जुदेवांकी ही जाणकारी ना म्हणून न्हय, कित्याक जेजूच्या सवालाक तांणी आमी नेणाव म्हूण जाप दिवंक निर्धार घेवच्या आदी एकामेका केल्लें तर्कस हाका साक्ष. देखून हांगासर जेजूच्या अधिकारा उदेशी सवाल जाणकारी आसा वा जाणकारी ना म्हणलें न्हय. सवाल जेजूक आणि जेजू थंय दैविक अधिकार आसा म्हूण वपून घेवंक काळजाचें उदारपण आणि विश्वासाचें त्राण आसा वा ना म्हणलें.